जेकरा दिल से चाहनी वही धोखेबाज निकलल कि जेकरा दिल से चाहनी वही धोखेबाज निकलल। जो भरोसे में डालक ना उहे माथा चोर निकलल। हई बदमाशी कइल काम बा, गोली बंदूक चला के भइल लांबा। कोट कचहरी थाना पुलिस देखी के हमके भागी। आगे बढ़बा तो सब लोग कही कि हमार दोस्तवा भाई बा, कि आगे बढ़बा तो सब लोग कही कि हमार दोस्तवा भाई बा। अब मुसीबत पड़ी ना तो कॉल करो ना तो उहे आदमी कही कि हेलो कौन। हत्या लूट रंगदारी में बनाम हो, कोई को जिला में हम कबानी बदनाम। हमरा काटे में फरारी अब जादी लागेला। गरम पानी से नहीं हवा तो देह जलबे करी। अरे कि गरम पानी से नहीं हवा तो देह जलबे करी, आ शेर के मुंह में हाथ डलबा तो हाथ खेबे करी। करम करत रही तले कांड हो गइल, नाम हमर जिला में बरांड हो गइल। करम करत रही तले कांड हो गइल, नाम हमर जिला में बरांड हो